अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मौलाना अब्दुर रहीम पच्छमी रहमतुल्लाह अलैह, एपिसोड नंबर 40। अमुक वाक़या मौलाना जे सिलसिले में बयान करे में अचें था। हिकिड़ो वाक़ियो ही है जे मौलाना अब्दुर रहीम पच्छमी रहमतुल्लाह अलैह जे ज़माने में हिकिड़ो ॻोठ जंहिंखे निंढो पयूं चवा जे रतड़िया पंचायत में ने रवाणियूं पण चवनि था। इन निंढे पईए में हिकिड़ो इंसान हबे सिंह उहो इंतिकाल करे वियो। माण्हू क़ौम में नाले वारो माण्हू हो। जरा उहो इंतिकाल करे वियो त 3 ॾींहं तीजो रखियो, यानी 3 ॾींहं माण्हू खे ॿेरा करणा, खाराइणो पीआरणो। ई उन ज़माने में रस्म चालू हुई। मौलाना अब्दुर रहीम पच्छमी रहमतुल्लाह अलैह खे ख़बर जर पई तर हू निंढे पईए यानी रवाणीअ पुॻा। तीजो तंहिंजी तयारी हुई। हिकिड़ो वॾो छनो बनाए में आयो हो जंहिंमें माण्हू मण वेठल हुआ। देगी चढ़ायूं पियूं हुयूं अने ताम तयारु थिया पे। मौलाना अब्दुर रहीम पच्छमी रहमतुल्लाह अलैह उन छने में जर पुॻा तर घणा माण्हू हुआ त जेको हबे सिंह जेको इंतिकाल करे वियो हो उनजे कुटुंब कबीले वारनि खे या पुत्रनि खे मौलाना अब्दुर रहीम पुछो जी हेॾो मड़े थोड़ा कया आहियां, हेॾा माण्हू बेरा थिया आहीं, हेॾो वॾो छनो बनाया, हेॾा ताम बनायो पिया। त जेको हबे सिंह इंतिकाल करे वियो उनजे कुटुंब वारे चयूं जे असांजो पे वॾे नाले वारो हो ने इंतिकाल करे वियो त असीं वधारे माण्हू खे बेरा करे खारायूं त माण्हू खे ख़बर पए जे असांजो पे केतिरो वॾो हो। त हबे सिंह जेको हो उहो पण मौलाना अब्दुर रहीम पच्छमी जो साथी हो, तौहीद वारो हो। त मौलाना अब्दुर रहीम पच्छमी हुज्जत कंदे चयो जे आंजो पे जेकॾहिं एतिरो वॾो हो त हिकिड़ो कमु कयो, उनखे मुक़ाम ॿाहिरि कढी अचो अने मंडप में हिन छने में खणी अचो त माण्हू खे ख़बर पए जे उहो केतिरो वॾो माण्हू हो। त पोइ मौलाना उनखे सम्झायो जे हीअ तीजा करणु अने माण्हू खे बेरो करणो खाराइणो ई सॼो बिदत जो कमु आहे, गुनाह जो कमु आहे, ई न कयो खपे। त उहो जेको कुटुंब वारा हुआ या पुत्र हुआ उन चयो जे मौलाना थी वियो, हाणे असीं इनशाला अॻियां की न कंदासीं। रतड़ीअ गाम में हिकिड़ो जामोतर हो। उन जामोतर जी रतड़िया पंचायत में वॾी शोहरत हुई, मशहूर माण्हू हो, उन माण्हू जामोतर जी ॻाल्हि मञंदा हुआ, रखंदा हुआ। हिकिड़े फेरा मौलाना अब्दुर रहीम पच्छमी रहमतुल्लाह अलैह दौरे वरमा वरिया हुआ ने ॾिनारा किसा मां विया ते उठ मथे सवार हुआ हाजी मलूक रावाणी पण बेरा हुआ। जर रुआतड़ वटा अॻियां मटिया तर सड़क न रस्तो जेको ॾिनारा के साम्हूं वञे थो, हिते उभी करे हाजी मलूक चई जे मौलाना अॼु पाण रतड़ी हलूं। रतड़ीअ में जेको जामोतर राइब जी वॾो माण्हू आहे, नाले वारो आहे, जामोतर आहे, ने माण्हू हुनजी ॻाल्हि मञे था, रखें था, पर उन वटि हली करे तौहीद जी तबलीग कयूं न दीन जी ॻाल्हि पुॼायूं। मौलाना अब्दुर रहीम पच्छमी रहमतुल्लाह अलैह उते चयूं जे राइब जी जेको जामोतर आहे हू पंहिंजी पचार नथो करे त पाण पण उनजी पचार न कयूं। हिन ॻोठे में पाण हलूं था फिरूं था, तबलीग कयूं पिया, माण्हू तौहीद क़बूल कयूं पिया, पोइ इन ॻोठ जो जामोतर आहे, जाम आहे, वॾो आहे, पण कॾहिं पण पंहिंजी विरोधी न आहे कंहिं, पंहिंजी मुखालिफ़त न आहे कंहिं, पंहिंजी पचार न आहे कंहिं, त खोटो पाण उन वटि हली करे अने उनखे छिरायूं, छिराए वारो कमु न कयूं। ने सप खे जर पाण छिराए वञूं त सप जेको आहे नुक़सानु करे। एतिरे
जामोतर जेको आहे पंहिंजी पचार नथो करे त पाण पण हुनजी पचार न कयूं। रुआतड़ जो हिकिड़ो वाक़ियो पण बयानु करे में अचे थो मौलाना अब्दुर्रहीम जे बारे में। जे मौलाना अब्दुर्रहीम पच्छमी रहमतुल्लाह अलैह रुआतड़ में जा गुज़रिया हुआ। हाजी मलूक रावाणी बेरा हुआ त रुआतड़ गाम जे अॼु रहियो हिते उन ज़माने में 2-3 को घर हुआ जेको माड़ूअ ते वेठल हुआ ने मालदारी माण्हू हुआ। मौलाना जॾहिं यानो मटिया त हाजी मलूक रावाणी खे चयो जे हलो अॼु पाण हिते जेको माण्हू वेठल रहिया वांडियार ऐं हिकु ॻोठ वारा आहिनि वटि हली करे दीन जी तबलीग कयूं, माण्हूअ खे कीअं सेखारियूं। ॻोठ में जरा आया त नंढिड़ो ॻोठ हो, 2-3 को घर हुआ ने अॼु जिते मस्जिद बनाई पई आहे इहे ॼार उन मस्जिद जे सहन में मस्जिद जी बाउंड्री में हिकिड़ी वॾी ॼार उबल आहे। उहा ॼार उन ज़माने में वण हुई। उन ॼार हेठि थधो पाणी माटले में भरियल हो मुसाफ़िर इन करे जेको माण्हू वाट मां मटंदा हुआ उहो माण्हू अची करे पाणी पीए। तंहिं करे मुंहिंजी ॾाॾी मां जेको मियां जी साले वफ़ात करे विया, हिकिड़ी ॿांह वारा जमात जा वॾा ख़ैरखा हमदर्द तौहीद जा अलम बरदार मियां जे साले मलूक रुआतड़ वारा उन्हीं जी मां उहा पाणी जा माटला भरे न ॼार हेठि छाईअ में रखंदी हुई, जेको मुसाफ़िर मटे त हितां पाणी पीए। मौलाना अब्दुर्रहीम पच्छमी जरा मटिया त हू पाणी पीतो, पाणी थधो लॻो, मिठो पाणी हो त मौलाना उन ई टाणे चयो जे हिन पाणीअ में सीरी आहे, हिन पाणीअ में मिठास ने सीरी आहे अने मूंखे लॻे थो जे हिन पाणीअ में जा जेको आहे से फल पैदा थींदो। ऐं पोइ फल पैदा थियो जे मुंहिंजो ॾाॾो मियां जी साले तौहीद जो अलम बरदार, तौहीद जो दाई अने तौहीद जो तवारूं कंदल पैदा थियो ऐं दीन जी तबलीग कई। इन वाक़े के हाजी मोहम्मद उमराणी रुआतड़ जा बयानु कई त जे मौलाना जरा आया तर मस्जिद जिते रही हिते उभी करे ने बोलायो जेको माण्हू हुए त अचे त हिते माण्हू केरु पण न हो। हिकिड़ो माण्हू जेको सिमरी गाम जो रहे वारो सिगो सुमराणी उहो मिलियो। मौलाना उन खे चई जे ॻोठ में माण्हू कोई त सॾु करे अचु। मौलाना खे उन चयो मौलाना हिते माण्हू केरु न आई, ही सुनसान न वीरान जॻह आहे, अमो घर आई न मस्जिद आहे न बांगर नमाज़ कीअं न आई, माण्हू मालदारी आई ऐं दीन जी कोई ख़बर न आई। त मौलाना चए पाणी प्यार त उहो वियो जे पाणी भरे आयो मस्जिद के साम्हूं जिते मस्जिद रही हिते घर हुआ ॾाॾी मां जा, त उहानो पाणी भरे आया त पाणी पीतो त मिठो पाणी लॻो। तेरा मौलाना चयो जे मूंखे लॻे थो जे हिन पाणीअ में जा फल पैदा थींदो। ने पोइ ॾाॾा मियां जी साले जेको आहे तौहीद जा दाई बनी करे ने उथिया। खान अब्दुल रशीद से मौलाना जी मुलाक़ात जो वाक़ियो। मौलाना अब्दुर्रहीम पच्छमी रहमतुल्लाह अलैह जंहिं ज़माने में कच्छ में तबलीग कयूं पिए उन ज़माने जी ॻाल्हि आहे जे पुलिस कमिश्नर भुज कच्छ जो खान बहादुर अब्दुल रशीद हो, जेको असल पूने जो रहे वारो हो, पूने शहर जो महाराष्ट्र जो हो, पर कच्छ में उनजी ड्यूटी हुई। उन वक़्तु उन जी तनख़्वाह 1400 रुपया कच्छ में जा उनखे मिलंदा हुआ ने 800 रुपया अंग्रेज़ जेको सरकार वई पेंशन ॾींदी हुई। कुल मिलाए करे 2200 रुपया उन ज़माने में अॼु खां 100 वर पहिला खान अब्दुल रशीद जो पगार हो। मौलाना अब्दुर्रहीम पच्छमी जी उन से ज़बरदस्त दोस्ती हुई ने उहो मौलाना जे इल्म सलाहियत लियाकत तंहिंजा क़दरदान हुआ, क़दर कंदा हुआ। हिकिड़े फेरा अहिड़ो थियो जो कच्छ मां पिन जी ड्यूटी पूरी करे ने पिन जे मुल्क के पाछा वेंदा रहिया ने पोइ वरी पाछा आया त मौलाना अब्दुर्रहीम पच्छमी खे ख़त लिखियो जंहिंमें मौलाना जो शुक्रियो अदा कयूं ने पोइ मौलाना खे लिखी ने चयूं जे ऐं अचे जी तकलीफ़ न कजा, आऊं नेवरो थी करे पिंड आसे मुलाक़ात लाइ करे अचींदुसि। पर मौलाना पिंड खान अब्दुल रशीद से मिले लाइ करे खावड़े पुगा। घणा माण्हू मिले लाइ करे अब्दुल रशीद से आया हुआ ने हर जमात के हर माण्हूअ खे जेको आहे 15 मिंटनि जो टाइम खान अब्दुल रशीद ॾिनो ते जंहिंजूं जेको अर्जियूं वयूं ॻाल्हियूं वयूं गुज़ारिशूं वयूं उमड़ माण्हू पेश कयूं ते
15 मिंट जो टाइम हो माण्हू आया ते मुलाक़ात करे पाछा वरी विया ते। मौलाना अब्दुल रहीम पच्छमी जहिड़ा मुलाक़ात लाइ करे पुॻा ત્યારે मौलाना बेरा 3 माण्हू हाफ़िज़ मिस्री मुतुआ करीम मोहम्मद बखरिया ने शेर खान राज मोहम्मद 3 माण्हू बेरा हुआ। मौलाना जहिड़ा खान अब्दुल रशीद जे तंबूअ में दाख़िल थिया खीमे में उन ई टाणे खान अब्दुल रशीद उभा थिया अने मौलाना के भाकर विझी हथ ॾिनो, गले लगायूं ऐं पोइ मौलाना खे कुर्सी मथे विहारियो, हाल चाल पुछियो, ॻाल्हि चालू थियूं, रियाण जामई, तक़रीबन 2.5 कलाक इन जी रियाण हलई। पोइ मौलाना चयूं जे हाणे विचई जो टाइम जेको आहे उहो निकिरे पियो त आउं हाणे नमाज़ लाइ करे उथियां थो। ईअं उहा मजलिस जेको आहे पूरी थी। मौलाना अब्दुल रहीम पच्छमी हिकिड़ो जलसो लुड़ी में रखियो हो, तंहिंमें सदर जेको आहे खान अब्दुल रशीद खे बनायो। खान अब्दुल रशीद 2.5 कलाक उन जलसे में हाज़िर हुआ ने आख़िर में जेको आहे पिन जो सदारती ख़िताब यानी तकरीर पिण कयो हो। मौलाना अब्दुल रहीम पच्छमी पिन जा नंढा वॾा केस ने मसला मामला अब्दुल रशीद खे ॾींदा हुआ। अब्दुल रशीद खान जेको आहे उन मौलाना जी घणी मदद कयो हो केस जेको आहे उहो ख़तमु कराए में। ईअं सिंध जे हैदराबाद में हिकिड़ो माण्हू हो मीर अली अहमद खान, वॾो जागीरदार माण्हू हो, वॾे ख़ानदान जो माण्हू हो। उहो पिणु मौलाना अब्दुल रहीम पच्छमी जो दोस्त हो। उनजो सिंध में वॾो बंगलो हो, मौलाना उते वेंदा हुआ, उते टिकंदा हुआ, राति ई गुज़ारींदा हुआ। मौलाना अब्दुल रहीम पच्छमी जर पाछा पच्छम अचींदा हुआ त अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा। तो इंशाल्लाह फिर मुलाकात होगी, दुआ में याद रखिएगा। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। थूर मूंखे वधारे पसंदि आई उन बंगले कथा कुला त उन बंगले जी सजावट, उनजी ज़ीनत ने ख़ूबसूरती, उनजो फर्नीचर जेको आहे उहो अल्लाह जी यादि खां गाफ़िल करे छॾे थो। अने पच्छम में अहिड़ी कीअं ॻाल्हि न आई, पच्छम में जेको आहे अल्लाह आहे अने हिते सुञ में बयाबान में अल्लाह यादि अचे थो। मौलाना अब्दुल रहीम पच्छमी जॾहिं लुआरी वारो हज बंदि कराइण लाइ करे विया हुआ त नारे जे जेल में बंदि हुआ त उन ई मीर खान जेको आहे, मीर अली अहमद खान, उनजा भाउ जेको आहे उहो काइम मौलाना लाइ करे खाधो खणी अचींदा हुआ। 5-6 माण्हुनि जो खाधो हूंदो हो जेको जेल में पुॼाईंदा हुआ। पोइ मौलाना अब्दुल रहीम पच्छमी उनजा साथी जेको जेल में उहो खाधो खाईंदा हुआ। ईअं जे हैदराबाद में हिकिड़ो निज़ामाणी वकील हो, नालो हो नसीर मोहम्मद। उहो पिणु मौलाना अब्दुल रहीम पच्छमी जो जिगरी दोस्त हो ने सिंधी वकील जेको हो ई मौलाना जी जेको तालीम हुई, मौलाना जो जेको इल्मु हो, तंहिंजे बारे में मौलाना जी घणी क़दुरु कंदो हो। ईअं जे कच्छ स्टेट जो हिकिड़ो चीफ कमिश्नर हो, उहो मौलाना वटि आयो ऐं ॻाल्हि कंदे कंदे मौलाना खे चईं जे अॼु जूं हुकूमतूं अहिड़ियूं हुकूमतूं आहिनि जंहिं वॾा वॾा हथियार बनाया आहिनि, एटम बम बनाए रखा आहिनि, अहिड़ा बम आहिनि जेके मुल्क मथे हिकिड़ो बम फेगायूं त सॼो मुल्क जेको आहे तबाह ने बर्बाद थी वञे। मौलाना अब्दुल रहीम पुछियो जे माण्हूअ खे बर्बाद करे लाइ करे हुकूमतें अहिड़ा बम बनायो हुयूं, पर माण्हूअ खे ख़ुशि करे लाइ करे, माण्हूअ खे सुखी करे लाइ करे, माण्हूअ खे जेको आहे ॾुख मां कढे लाइ करे हुकूमतें कुरो कयूं हुयूं। त उहो जेको चीफ कमिश्नर हो उहो खिलियो ने मुरकियो ने पोइ चईं जे मौलाना अहिड़ो त कमु हुकूमत कीअं न कयूं। अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा। तो इंशाल्लाह फिर मुलाकात होगी, दुआ में याद रखिएगा। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।